अली बहर किंजर का प्यारो दोस्त सदाम हुसैन सुमरे जो सुहिणो इंतखाब आहे। मोहब्बत जी पुजारी प्यार कंदड़ आशिकनि जूं मंज़िलूं सदाई कंडनि जूं सेजूं रहियूं आहिनि। हा, मोहब्बत जे पुजारी प्यार कंदड़ आशिकनि जूं मंज़िलूं सदाई कंडनि जूं सेजूं रहियूं आहिनि, पर पोइ बि उन्हनि पुठियां कंध वराए न आहे ॾिठो। सफ़र जा सभु सूर पीड़ाऊं सिर ते खणी जबल जाॻींदा रहनि था। महबूबनि जा नाज़ नखरा क़बूल करे मोहब्बत कंदड़ दिलनि पाण मल्हायो आहे। ऐं महबूब बिना ॿुधाइण जे अचानक मेंदियूं हथनि ते लाहे वञी कंहिं गैर जे ॿाहुनि जा हार पाए वञी सुकून जी सेज ते सुम्हनि, पोइ उन वीरान आशिक जे अखियुनि सवाइ लुड़कनि जे ॿियो छा हूंदो। या बकोल हलीम बाग़ी जे त तो त चयो त तोखे नींदुसि डोली चाढ़े, तो त चयो त तोखे नींदुसि डोली चाढ़े, पर हा पिरीं मुंहिंजे आसन उमेदुनि खे तीली ॾेई हलियो वें। सठा ताना मीहणा लोक सारे जा वरी दुश्मन सारा खिलाए हलियो वें। करे वफ़ाउनि जा वाइदा इक़रार पोइ इनकार करे वें। छॾण खां पहिरीं ॿुधाई त का ख़ता को ॾोह न ॿुधाए वें। मूं त सजाई हुई सुखनि जी सेज तुंहिंजे लाइ, पोइ हिकदमि बदिलजी हलियो वें। तो त चयो हो हिननि हथनि ते तुंहिंजे नाले जी मेहंदी लॻाईंदुसि, अॼु तुंहिंजे हथनि ते मेहंदी आहे, पर मुंहिंजो नालो किथे बि नज़र नथो अचे। हा पिरीं हाणे कहिड़ा वेही ॾोरापनि जा ॾे लताड़जनि, ईअं त आख़िर थियणो हो मूंखे यार रुअणो हो, तोखे मंज़िल पंहिंजी मिलणी हुई। हा, तोखे पंहिंजी मंज़िल मिलणी हुई, मूंखे अकेलो थियणो हो, हा मूंखे अकेलो जीअणो हो।